हमारे गुरु जी संकेत देते हैं संतोष भैया जा चला राजावा चढ़ी के जा हजावा बसी है ना मोहन के चाल में अरे जा चला राजावा चढ़ी के जा हजावा बसी है ना मोहन के चाल में एक चुमाओ ले काल में बाकी चुमाओ ले जागुमान एक चुमाओ हे जाता राजावा चढ़ी के जा हजावा सिंहा मोहन के जा जाता रानी एगो चुमाओ ले बाकी चुमाओ एगो चुमाओ एक लाइन और बा गदा शराब पे हमारा तुसाई पिया नहीं मरबा तू दूसरा के लाई पिया आज ही जौन महफिल सजल बा हमारे बड़े भैया जौन इतना दिन से इंतजार रहा आज इंतजार के घड़ी धीरे धीरे खत्म हो गई बा काहे के पूरा चौचक रसरी से बाहर निकले अब यहाँ फुर्सत ना मिली जौन फुर्सत मिलल है तो मिलल अब गैला बनाए भैया के तरफ से देखी बहुत ही सुंदर पुरस्कार 201 रुपये का ये फूलों से सजा पर खुड़ियों से ये हार भैया की तरफ से आपके चरण में कोटि कोटि प्रणाम बा दिल से हार्दिक स्वागत अभिनंदन वंदन बा लड़किया कहता लड़कवा के शराब में हमारा तुसाई पिया